समाज के ऊपर एगो गीत बा। समाज हमनी कहते पीछे हटल जाता कि बुझाते नहीं कि कहाँ जाई, लोग कहता बीमारी बढ़ का नाम बा। जब हमनी के माई के गर्भ में रहनी जा तो बहुत कुछ कैले रहनी जा, हमनी के प्रण के आई जा तो बहरी करब जा। जब हमनी के जमीन पर नहीं जा तो माई बाप खुश भइले कि हमरा एगो सुंदर लाल भइले, हमरा बुढ़ापा के सहारा हुई है। लेकिन उहे लाल भैया आजकल का करता रे, उहे लाल अपना माई बाप के काल सब नहीं कर कुछ लोग बा, सब नहीं के कुछ लोग बा 80% बारे का नाम बा। हमारे समाज से ही से सब चीज मिल जाए, माई बाप को भी ना मिले जी। ये जिंदगी में सब चीज मिल जाए, पैसा मिल जाए, धन दौलत ऐसो आराम नाम शोहरत सब कमा ली, लेकिन माई बाप दोबारा ना मिले, करोड़ों लगा ले। तुम्हारे जी सब केहू मिल जाला दोबारा से, लेकिन जो अपन भाई होला सहोदर भाई होला कभी भी ना मिलेला। राउर बात सब ठीक बा, लेकिन जो हम कहता नहीं हो ना मिली चीज उहे बा जो लोग कहता है माई भाई मतलब नहीं के माई भाई दोनों चीज एक बात समझे लगी फिर बा। लेकिन माई शब्द बड़ी खूब शब्द है माई का नाम बगा। कैसे अरे की माई के करनिया देला बिसारी, हमनी को माई बाप के भुला जाता निया। जो माई बाप हमनी के 9 महीना पेट में रखल, 3 साल मुंह पर रखल रिश्ता को, वही हाथे खैलस, हाथ धो के खात या तब वो माई बाप हमनी को भुला जाता निया। बड़ी शर्म के बात बा। का नाम बा समाज से का कि माई के करनिया देला याद पार हो कैसे पोसली महतारी।